मैथिली आ भोजपुरी के सबसे नीक चैनल एपी प्रोडक्शन दरभंगा के एखनई लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और घंटी के निशान बटन के जरूर दबाओ ताकि नव नव ऑडियो आ वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुँच सके। एखन अपने सब सुन रहल छी एपी प्रोडक्शन के प्रस्तुति। कि गहबो पूजा तोहर भजनिया गे मैया तोर चरनिया में। कि गहबो पूजा तोहर भजनिया गे मैया तोर चरनिया में। तोर चरनिया में गे मैया तोर चरनिया में। हाँ तोर चरनिया में गे मैया तोर चरनिया में। कि गहबो पूजा तोहर भजनिया गे मैया तोर चरनिया में। कि गहबो पूजा तोहर भजनिया गे मैया तोर चरनिया में। कि गहबो पूजा तोहर भजनिया गे मैया तोर चरनिया में। कि गहबो पूजा तोहर भजनिया गे मैया तोर चरनिया में। हम तोरे चरण में तारे छी गोहार। तू तो सब जनै छा मांग करही कष्ट निवार। दिन रात हम तोरे चरण में तारे छी गोहार। तू तो सब जनै छा मांग करही कि गहबो पूजा तोहर भजनिया